हाल ही में हिना खान एगो चौंकावे वाला घोषणा कईले बाड़ी उनका स्टेज 3 के स्तन कैंसर बा। स्तन कैंसर तब होला जब स्तन के कोशिका अनकंट्रोल्ड तरीका से बढ़ेले, जवना से सामान्य टिश्यूज के नुकसान होखेला। आम तौर पर इस स्तन के दूध पैदा करे वाली नलिका भा लोब्यूल सब में शुरू होला। जेनेटिक फैक्टर्स जैसे कि BRCA1 भा BRCA2 म्यूटेशंस, एनवायरमेंटल कारक जीवन शैली के चुनाव जैसे कि धूम्रपान अनहेल्दी डाइट स्तन कैंसर के खतरा बढ़ा सकेला। का राउर रोज के खानपान राउर स्तन कैंसर के ओर ले जाता? का रौरा रसोई में कुछ राज छिपल बा? एकरा बारे में जाने खातिर हमनी के अगला वीडियो के इंतजार करी, जहवा हमनी के खुलासा करब जा कि कवन प्रकार के खाद्य पदार्थ राउर खाती खतरा पैदा कर सकता।